जय जय श्री रघुनाथ। जणी दन सवारी, वणी दन सगला समाचार पिछाड़ी। छे उतापा राते लूट करी गया पेट्रोल पंप आड़ी। किसान ने मजदूर वास्ते हड़ताल, कारोबार करी रियो एक व्यापारी। एक से एक धांसू समाचार है ना बुलेटिन का मां, देखो ना आनंद मनाओ। आज तो नरी जगह बद्दल उनमें आनंद मनवाई गया। देखो भैया, या नया तरीका की पत्रकारिता हो। एक में बड़ा ब्रांड, बड़ी कंपनी, नरो सारो पैसो, कई भी नी चले। जनता जिके चाहे उके नंबर 1 बनी जाए। कदी थमारे लगे कि अपना समाचार नंबर 1 पे है, बहुत बढ़िया है, तो इके फैलावा में मारी मदद करजो, लपक के शेयर करो ना। हाँ, जय रघुनाथ जी के लिखनो मत भूलजो। चलो मनाए आज का गणपति। देखो भैया, जणी दन महाकाल राजा की सवारी, वणी दन दूजा समाचार पिछाड़ी। सबका पेला बाबा के दर्शन, इका बाद अपना भजन। सोमवारी सांझ भादो मास की पहली सवारी बाबा के दरबार से निकली। चलो, पेला भक्ति का आनंद मनाए, इका बाद समाचार काफिलो आगे बढ़ाए। घूमेगी, घूमेगी, अरे घूमेगी, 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 अरे घूमेगी। सामने बताओ, सामने बताओ। बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो। दरबार में भाद्रपद की आज पहली सवारी है। चारों तरफ भक्ति का उल्लास भरा हुआ है। चंद्रशेखर के रूप में बाबा महाकाल भक्त तिलकों को दर्शन दे रहे हैं। चलो महाकाल बाबा के दर्शन पाएंगे, पुण्य लाभ कमाएंगे। तमने गया साल 6 महीना में नरा सा समाचार सुण्या होएगा, देख्या होएगा न पढ़्या भी होएगा। पुलिस ने फलानी फलानी गैंग के पेट्रोल पंप पे लूट करवा से पेला ज पकड़ी लियो। आरोपी उन कन से पिसाई मिर्ची मिली, लोया को सरियो मिलियो, तरवाला मिली। सुण्या कन सुण्या? हकीकत या कि ओरिजिनल लुटेरा नी तो मिर्ची लेके आए, नी तरवाला लेके आए, नी विनका आवा से पेला कोई की भनक लगी पाए। चलो, तमारे एक ज रात में दो पेट्रोल पंप पे हुई लूट का लाइव सीन दिखाऊं। पहली घटना इंगोरिया से उनेलाड़ी जावा वाला रास्ता का पंप की है। यहाँ गई रात कोई छह उतापा उन पहुंचा, सगळा ने टोपी फंसाई रखी थी, मुंडा पे बंध्यो थो रुमाल। पेट्रोल भरावा के बहाने पंप पे रुक्या न भीतर ऑफिस में घुसी के कर्मचारी उनके कूटवा लगी गया। यहाँ से लुटेरा उनने कोई 1,10,000 रुपया छुड़ाया, निकली गया। इका थोड़ी देर बाद उनेल रोड पे चकड़ावदा कने का नाकोड़ा पेट्रोल पंप पे भी ठीक अणी तरह की लूट की घटना हुई। यहाँ से उतापा उन 50,000 रुपया लई गया। दो ही घटना उनका आरोपी का हुलिया बताई रिया कि दो ही एक ज गैंग ने करी है। दो ही का दो ही वीडियो उन पे गौर करोगा तो आप देखोगा कि दो ही जगह चोट्टा उनने लूट कम करीन पीटिया ज्यादा। मने नशा पत्ता को जीव है। ये देर रात इंगोरिया थाना अंतर्गत की घटना बताई जा रही है, जिसमें कुछ अज्ञात लोग पेट्रोल पंप पर आए हैं और पेट्रोल पंप पे जो कर्मचारी थे, उनसे छीना झपटी करके घटना को अंजाम दिया है। तो इसमें मैं इंगोरिया थाने की टीम को बनाया, निर्मित किया गया है। टीम में एक्टिव लोग लगाए गए हैं, जिसमें जैसे भी हम लोग लगातार साक्ष्यों की पड़ताल कर रहे हैं और शीघ्र ही इस घटना के जो करने वाले हैं, उनको गिरफ्तार करके कोर्ट पेश करेंगे। अभी मतलब बहुत सारी चीज़ें स्पष्ट नहीं है, मतलब पेट्रोल पंप जो ऑनर है, वो भी अभी क्लियर चीज़ें नहीं बता पा रहे हैं, तो उनसे भी हम पूछताछ कर रहे हैं। और वहाँ जो एम्प्लॉयज़ हैं, जो काम करने वाले कर्मचारी, उनसे भी लगातार पूछताछ चल रही है। तो जैसी चीज़ें स्पष्ट होंगी, आपको अपडेट करेंगे। वहाँ एक केवात है नी अपना मालवा में, एक गांव में कलेक्टर साहब पहुंचा, वहाँ एक माँ साहब के विनने पेंशन वेंशन हाथों हाथ चालू कराई दी। माँ साहब ने विनका माथा पे हाथ फेरियो, आशीर्वाद दियो, खूब भली करे रे नाना, भगवान थारे खूब तरक्की दे, थारे पटवारी बनाए। पटवारी मने गांव को राष्ट्रपति, गांव वाला ही राष्ट्रपति हुन प्रदेश का मुख्यमंत्री मने मामाजी वाली सरकार के खिलाफ मोर्चो खोली के बैठा है। सोमवार उज्जैन जिला वाला सगला पटवारी हुनने धरनो दे दियो। गई 2800 पटवारी हुन हड़ताल पे चली रिया है। 2800 की पे ग्रेड की मांग है, कागज पत्तर ने आवा जावा भत्तो बढ़ियो हुओ चाहिए, और भी नरी मांगा है। सुनो पटवारी साहब हुनको और कई कहनो पड़ी रियो। और हमारी मुख्य मांग है 2800 की पे ग्रेड वेतनमान दिया जावे एवं हमारे स्टेशनरी भत्ता, परिवहन भत्ता में भी वृद्धि की जावे और समयमान वेतन पे जो हमारा एक काल्पनिक रूप से फिक्सेशन किया जाता है, उसको न करते हुए पद के हिसाब से किया जावे। पटवारी से आरआई, आरआई से नायब तहसीलदार, नायब तहसीलदार से तहसीलदार एवं आगे की ग्रेड का हमारा जो है समयमान दिया जावे। इन सब मांगों को लेकर के समय-समय पर हमने संपर्क किया, राज्य शासन को कई बार निवेदन किया, लेकिन हमारी जो है मांगों पर किसी प्रकार का कोई सकारात्मक पहल एवं गंभीरतापूर्वक विचार नहीं होने से हमें आंदोलनात्मक कदम उठाने हेतु बाध्य होना पड़ा है। आगर जिला का माय कानड़ क्षेत्र में कल एक बड़ी घटना हुई गी। यहाँ दो छोरा हुनका मर्डर करया के बाद जिने विनके मारियो, विनने लाश हुन बोरा में डालीन खेत में पटकी के आई गया। दोई मौसेरा भाई हुन था। भलो है क्या पुलिस के टेम रहता की खबर मिली गी, दोई लाश हुन कब्जा में आई गी। वजह जानोगा, दंग रही जाओगा। दोई जना हुन एक छोरी के परेशान करी रिया था, छोरी के घरवाला हुनने दोई का जान से मारी लाख्या। एक को नाम तो है गोविंद गुज्जर ने दूजा को नाम नंदराम गुज्जर। गोविंद देवास जिला के भंवरासा कने का पिपलिया को थो, नंदराम पीपलरावा को। आगर जिला का कानड़ कने का चाचा खेड़ी गांव वाला एक खेत से बोरा में इनकी दोई की लाश मिली। दोई के पेला चलती गाड़ी पे बोलेरो से टक्कर मारी, जदी घायल हुई गया तो इनके बिठाई के खेत पर लई गया न वहां जान से मारी लाख्यो। इका बाद लाश हुन बोरा में बंद करी के धरी दी। ठिकाना लगाई पाता इका पेला पुलिस पहुंची गई। इना मामला में आरोपी हुनकी पहचान तो हुई गई है, पण पुलिस ने हाल इनका नाम उजागर नी करया है। बटावता घाट में मेहरबान सिंह का खेत है। इसके खेत में जो है दो लाश होने की सूचना हमें प्राप्त हुई थी। इस पर से पुलिस आई तो घटनाक्रम ये पता चला कि शायद कल रात में जो है ये आरोपी ने अपनी बोलेरो गाड़ी से उसकी मोटरसाइकिल की टक्कर मारी और दो लोगों को यहाँ से वो ले गए थे और लेने के बाद जो है शायद उनके साथ मारपीट हुई है और मारपीट होने के बाद फिर ये लोग फरार हो गए थे। तो इस पर से जो है हमें सूचना मिली और सूचना पे आके देखा गया, घटना की तस्दीक की गई तो ये दो लाशें अभी मृतक की पाई गई हैं। एफएसएल की टीम आ रही है, उसके बाद जो है ये अभी लाशों को इन्होंने बोरे में डाल के रखा हुआ है, तो उसके बाद निकालने का उनकी पहचान होके आगे कार्रवाई की जाएगी। उज्जैन मंडी का व्यापारी हुनका साथे ज आखा एमपी की मंडी वाला सगला व्यापारी हुन भी हड़ताल पे चली रिया। लीज वाला रट्टा के निपटावा के चक्कर में सोमवार आखा प्रदेश से व्यापारी हुनको प्रतिनिधिमंडल भोपाल पहुंच्यो थो। यहाँ मंडी बोर्ड वाला एमडी श्रीवंश शुक्ला के साथ इनकी मुलाकात हुई। उज्जैन मंडी से भी शरद अग्रवाल जी, राधेश्याम माहेश्वरी जी, संतोष गादिया जी, मुकेश हरभजनका जी, दिनेश भायल, राजेंद्र राठौर जी, ये सब भोपाल पहुंचा था। एमडी से मुलाकात अपनी जगह। अंदर को समाचार यो है कि मंडी के व्यापारी हुन लगे हाथ कांग्रेस वाला कमलनाथ जी से मिली आया। कमलनाथ जी से मुलाकात, मने मामा वाली वोट के कोटरी में सुरंग। देखो, व्यापारी को सबसे बड़ो धर्म व्यापार, तू नी थारो भाई और सही। उसमें अपन इस काम में कर रहे थे, प्रियंका दास मैडम, भार्गव साहब भी उस कमेटी में थे, तो अपन उसको भंडारण करने की वो चीज़ अपनी शेष रह गई। हाँ, अबे एक और वीडियो देख लो। सोमवार दोपहर को वीडियो, मंडी की एक फर्म नंदनी ट्रेडिंग को माल उतरी भी रियो, चढ़ी भी रियो, सौदा चिट्ठी बनी। यो वीडियो वणी टेम को है, जद मंडी के व्यापारी हुनका प्रतिनिधि भोपाल में बैठी के एमडी से बात करी रिया था। मने खाली किसान ने मजदूरी हुई रिया बेहाल, व्यापारी गोदाम हुन पे आई रियो जाई रियो माल। तभी बताओ, या कैसी हड़ताल? दूजा हड़ताल पे गया व्यापारी हुनके भी इका बारा में पतो चल्यो, तो विणने भी इके टाइट करी दियो। देखो, दुआ हुन में भी बड़ी ताकत रेवे हो। इतना दन से आप अपन सब मिली के भगवान से बारिश खातिर अरदास लगाई रिया हाँ, तो ऊपर वाला का यहाँ तक भी अपना कॉल पहुंची रिया है। उणेल वाला हुनको नेटवर्क जरा तगड़ो रियो, इनको कॉल पहला रिसीव हुयो। सोमवार दोपहर उणेल में कोई 15 मिनट तक बारिश हुई। ये संकेत है, संकेत है इनी बात का कि ऊपर वाला ने बदल हुनके पाछा काम पे लगाई दिया। एक अच्छो समाचार कायथा से भी आयो, यहाँ भी पानी छींटा आई गया। वी भी ऐसा टेम आया जद बाकायदा कायथा में ओमकारेश्वर जी महाराज की सवारी निकली री थी। एक फोटो महिदपुर रोड वाली से भी आयो, यहाँ भी पानी सड़क आलो करी के चली गयो। आज सूखा का भी नरा सारा खेत उनका वीडियो आया, पण आज यूं मन करी रियो थो कि दुख तो रोज साझा करी रिया, आज बारिश वाली खुशी के भी साझा करा। अणी वास्ते आज सूखा का सगळा वीडियो उन रोकी लिया, रोकी लिया। मने यूं मत समझो कि थमारी बात धरनो बंद करी दी है। अपनो सिस्टम चलतो रहेगा जद तलक की किसान भाई उनके विनका हुआ नुकसान की थोड़ी घणी भरपाई नी हुई जाए, जद तलक चलतो ही रहेगा। पूजन पत्री दुआ उनसे याद आयो। सोमवारी हवेर अपना परदेस वाला मामा जी मने शिवराज जी भी उज्जैन आया था। 2 घंटा वास्ते उज्जैन आया। शिवराज जी ने महाकाल राजा के दरबार में बारिश वास्ते अर्जी लगाई। हवेर मंदिर का माय 60 ब्राह्मण उनने मिली के विशेष अनुष्ठान करियो थो। आपने देखियो आज को बुलेटिन, बुलेटिन आपके कैसो लग्यो बता दीजिए जरूर। काले फिर हाजिर होऊंगा आप सबका वास्ते कहीं ना कहीं नई चीज लेके। म्हारे हेमंत सेन के दीजिए इजाजत। जय रघुनाथ जी की।